ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ ಇಂದು ಆಷಾಢ ಮಾಸದ ಮೂರನೇ ಶನಿವಾರ ಶನಿವಾರದ ದಿನ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳಲು ಉತ್ತಮವಾದ ದಿನ ಹಾಗಾಗಿ ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಅನಂತ ದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಾಗೂ ಅದ್ಭುತ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭ ಮಂಗಳ ಮಂತ್ರ ಎಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ಸಮಸ್ತ ಪರಿವಾರಕ್ಕೆ ಸಂಕಟಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ ಅಶುಭ ಘಟನೆಗಳು ಜೀವನದಲ್ಲಿ ನಡೆಯುವುದಿಲ್ಲ ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ ನವಗ್ರಹ ದೋಷಗಳು ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತವೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಹೊಸ ಬೆಳಕು ಬರುತ್ತದೆ ಪುಣ್ಯ ಫಲ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಮನೆಯಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ನೆಲೆಸುತ್ತದೆ ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಒಂದು ಅದ್ಭುತ ಜ್ಞಾನವನ್ನು ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ तेषामेवानुकम्पार्थ महमज्ञानजं तहा नाशयाम्यात्मभावस्तु ज्ञानदीपेन भास्वता ई हीगिदे ಅವರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುವುದಕ್ಕಾಗಿಯೇ ನಾನು ಅವರ ಆತ್ಮಭಾವದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಅಂತಃಕರಣದಲ್ಲಿ ಇದ್ದು ಉಜ್ವಲವಾದ ಜ್ಞಾನದೀಪದಿಂದ ಅಜ್ಞಾನಜನ್ಯ ಅಂಧಕಾರವನ್ನು ನಾಶ ಮಾಡುತ್ತೇನೆ ಎಂದು ಭಕ್ತರೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನೆಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಅನ್ನು ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಕಾಪಾಡಿ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭ ದೇವರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಸರ್ತಿ ಕೇಳಿ ದಿವಾ ಯೋಗಿ ಹೃತ್ ಸಮಸ್ತ ಪರಿವಾರಾಯ ಪದ್ಮನಾಭಾಯ ಮಂಗಳಂ दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्म भवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्म भवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगिहृत्पद्मभानवे शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा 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 करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा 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 करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्म भवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना करयतिशाना योगि हृत्पद्म भवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगिहृत्पद्मभानवे शाना योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगिहृत्पद्मभानवे शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवा करयतिशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना करयति शाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना योगि हृत्पद्म भवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवा योगि हृत्पद्मभानवे समस्त परिवाराय पद्मनाभाय मङ्गळम् दिवाकरयतीशाना करयतीशाना योगि हृत्पद्मभानवे समस्तपरिवाराय पद्मनाभाय मङ्गलम्